रउआ बर्तन में रखल दूध बिलार पी जाए, कुकुर रउआ बिछौना पर जाके हॉक देबे, बिचकुतिया घर में रखल दाल में गिर जाओ, चावल में से पिलुआ निकलल होखे। ई कौनो चीज से और बर्तन दूषित अछूत ना होखेला, मगर एगो चमार आदमी के जात रउआ बर्तन में खा लेबे त और धर्म भ्रष्ट हो जाला। कैसन धर्म बा और कबो सोचले बानी रउआ अगर ऐसन करत बानी कि अपने जात के एगो आदमी के कुकुर बिलार पिलुआ से भी गंदा समझतनी तो रउआ भीतर कुछ मर गई होखी न। अंग्रेजी में जेम्स बाल्डविन कहले बड़न कि द वन हु डिबेसेस अदर डिबेसेस हिमसेल्फ, मतलब दूसरा के नीचा करे में एगो आदमी पहले खुद नीचे हो जाला। जब बाबा साहेब के कहल हम पहला हाली सुननी कि हम हिंदू धर्म में जन्म त लेले बानी, लेकिन हिंदू धर्म में मरब ना, तो हमरा बड़ी तकलीफ भइल। ये इतना बड़ आदमी हमरा धर्म के बारे में ऐसे बोलता, लेकिन जानत नहीं काहे ऐसन कहलन। पूरा जिंदगी वो ब्राह्मणवादी व्यवस्था से लड़लन, सोचलन कि केहू तरह सुधार आ जाओ जात पात के सोच में। अपन मनुष्यता खो चुकल ऊपर जात के भाई बहन के दोबारा इंसान बनावे के कोशिश कैलन पूरा जिंदगी, लेकिन ऊपर जात के आदमी अपन मनुष्यता ना जिया पाइल। रोटी या बेटी के संबंध के आधार में आदमी ना जात रहले रह गइल। अंत में हार के उ हिंदू धर्म त्याग दिलन। बाबा साहेब खाली चमार आ दुसाध के नेता ना रहन, वो तो इंसान के नेता रहन। सबकर मुअल मनुष्यता लौटावे खातिर पूरा जिंदगी लागल रहन। राउर नेता रहन, हमार नेता रहन। हमारा भीतर के मुअल इंसान के ठोकर मार मार के जगौलन। ऐसे हम तो कहबे करब, जय भीम।